आज के व्लॉग में तो जी मेरी गेल्या बन गई आखर माड़ी। सारा व्लॉग ध्यान तै देखियो। मन्ने तो राजी होके जी धरया था सामान याड़ै, मखा आड़ै कर ल्यूँ अपना बर्तन साफ, उड़ै माच्छर घणे काटै थे ऊपर बैठ के, पर मेरी गैल तो बहुत माड़ी बनी जी। अगर व्लॉग पसंद आवे तो लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब कर दिया करो जी। जितना हो सके उतना सपोर्ट कर दिया करो सारे जने। तो सूते माच्छर लड़े थे जी, मन्ने तो आड़ै कर ली धूमणी, आड़ै बैठ के धोऊंगी बर्तन भी। टूट गया यो। आज तो जी सुबह सुबह मेरी गेल्या माड़ी बन गई, देखो। अच्छा हो गया। चलो जी, किते लागी कोन्या, भगवान की दया तै, यो टूट कर। देखो जी, इसने कह्या करे बिरान माटी, सारा सौदा याड़ै धरया जी, नुकसान होया वो न्यारा, टूट गया यो जी। मेरे ख्याल बारिश में यो आला हो हो के खराब हो गया था, इस वजह तै यो टूट गया। इब जी मेरा काम डबल डबल बध गया, इब मन्ने सारे बर्तन उल्टे उड़ै ले जाने पड़ेंगे। इसतै बढ़िया पहला ही उड़ै बैठ के मांज ल्यूँ है, ना तो यो पड़े है, ना नुकसान हुआ है। अर बहुत बड्डी बात या है जी, परमात्मा की दया तै मैं बच गई, मेरे कित्ते कुछ नहीं लग गया माड़ा सा भी। मैं एकदम तै भाज के उतर गई जी। जै मैं ढीली रह जाऊँ तो पट दे नै पड़ूँ, फिर मेरे भी चोट लग गए दिन तै पहला। पर कोई नहीं जी, न्यू कहा करे, जो किसी का गलत नहीं करे, परमात्मा उसका गलत नहीं होने दिया करे। यो तो गल रहा था जी, यूं भी टूटना था कदे न कदे, कोई ना टूट गया तो के करां इब। फेर जी मैं दुखी सुखी होके यो करया ठीक, मखा ले इनै आड़ै जुगाड़ बनाऊंगी और के, मैं और के करां इब, आड़ै बर्तन भी धरने जरूरी हैं। ते जी ग्रेवाल साहब लाग गए थे दूध का काम करणा, अपना काढ़ा कुड्डी, बखर बुखर गेरण भैंसां आगै। मैं इतना मखा तो यार बुरा हाल हो गया, देखो के माची है मेरी गेल्या। ये बोले, कोई बात ना सै, सत्संग वाले के घणा तगाजा है। मखा आड़ै माच्छर खावें थे, कोई ना, मखा माच्छर है कर्मां में, के करूँ। पर जी लाइट आण हो रही थी, मन्ने फराटा भी धर राख्या था धोरे, मखा लाइट आओगी ना अर तो फिर चाल जाओगा, गर्मी ना लागेगी इतनी। देखो मैं सारी ताल्ली होगी, वो पानी की बाल्टी का पानी सारा खिंड गया ऊपर, तो माच्छरां ने और दूनी मेरी रेल बनाई जी। पर कोई बात ना, मखा अपने धो ले बावली, घणे लोभ में बड़े थी, हो गया नुकसान। फिर मैं लागी देखण, जूना भी ना पाया जी कित्ते भी, मखा बेरा ना जूना भी कड़ै उड़ गया, वो कित्ते पड़ गया जी। फिर मन्ने लोह आले जूने तै मांजे कासण, और के करूँ, मखा बेरा ना वो दूसरा कड़ै गया, वो भी ना बात बने भी कोन्या, पर पाया ही कोन्या जी। फिर आखर में कती मैं सफाई करूँ ना, मन्ने जब जाके वो पावे इतना, मैं तो अपने फटाफट सारे बर्तनां नै मांज ल्यूँ जी। किसे ने जाती तो कही है जी, घणा लोभ घणा दुख दिया करे, इसतै बढ़िया माच्छरां में बैठ के मांज ल्यूँ, वो घणा कामल था। ये डबल डबल खुभात हुई है, एक बै सौदा उड़ै धरया, एक बै याड़ै उल्टा धरया, चुग्या चाग्या सारे का पहला तै ना, तै याड़े के याड़े ठा ठा के सारे नै धो मांज के अर धर द्यूँ अपना फट दे नै, ना वो टूटा, यो टाइम में खराब हो गया जी बीच में, इसके कारण मेरा इतना काम बध गया। उड़े का मन्ने जड़ै जड़ै टूटा वो काट के वे टुकड़े हे पड़ गए सारे, वे मांजने तै सामर के फिर मन्ने नलकी गेल्या धोणा पड़ा जी, इतना काम बध गया थोड़े से लोभ के ऊपर। माच्छर भी जी जमा नचा दे हैं, और बखत हो फिर तो जमा ए रेल बना दे। यो तो वारी का टाइम है जब यो हाल है, जब बखत हो तो म्हारा तो जमा ए आड़ै कुकू कुकू करवा दे जी। बेरा माच्छर इतने होवें, कित्ते धूमणी भी छक के कर ल्यां हाँ, नीम की भी और भी सब क्याहें की, पर बेरा ना एक वा बत्ती सी लाए थे जी हम, नीम की धूमणी तै तक हम उड़े थे, उस तै जी माच्छर तै एक पावे नहीं था, पर मेरा होश बेहोश हो गया कती। के करां जी, फेर जी मन्ने देखो यो जुगाड़ बैठाया, याड़ै यो हिस्सा लगा दिया, ईंट आंट लगा के, मखा इब बर्तन तो रखने पड़ेंगे ना। फिर मन्ने अपने सारे सुथरी ढाला बर्तन उड़ै जचा जचू दिए जी। लाइट भी आ रही थी, फराटा इब चालण लाग रहा, ज्यूकर आप देखण लाग रहे। फिर मन्ने लेकर नलकी जी आड़े का सुथरी ढाल धोया, मखा इब यो भुंडा लागेगा, कोई आवे तो भुंडा लागेगा मखा। तो सुथरी ढाल मन्ने यो धो दिया। फिर यो कपड़ा भी ठा के धर दूंगी जी थोड़ी वार में। इब तो पहला मखा इसने पानी ने काढ़ आऊँ और आड़े का धो धा दूँ। इसके जरिए जी चलो आड़े की सफाई भी थोड़ी गहराई तै होगी, ना तो यो के बेरा ना भी हो पावे जी। तो जो भी हो अच्छे खातर होवे, के बेरा जी के करड़ाई टली है इसकी गेल्या भी। थोड़ा बहुत लाग जा तो वा तो कोई बात ना होती, पर परमात्मा की दया तै बच गई, बहुत बच गई जी। ना तो यार दिन तै पहला मेरा चोट लाग गया, फिर मन्ने मेरी माँ की भी घरां जाके सुणन नै मिलै है, अक तू उस पर चढ़ के क्यों बैठे थी। तो इसतै बढ़िया है जी अपने जड़ै अपना काम करण की जगह उड़े ही कर लो, न्यारे न्यारे जुगाड़ मत बनाओ। जुगाड़ां में मैं कित अपनी ये टांग टूंग तड़वा के नै चली बैठ जाऊँ है। आज मन्ने सोच लिया आगे तै कदे भी जुगाड़ जुगुड़ नहीं बनाऊंगी क्या ही चीज के भी। आड़े का धो धा के जी जाके फिर अपनी पशुआं ने भी पाणी पुणी प्या दूंगी, नवा धो दूंगी जी। इनके तले का देखो, नवाए पाछे न्यू है जी, सुथरी ढाला धार कढ़ जा ना, तो फिर बेचारी का गोबर गाबर में पड़ जा, वो मन्ने उठा कोन्या जी। वाए बात से, बढ़िया देना चाहिए जी इसते, जितना बढ़िया हो सके दूध अपनी तरफ तै, परमात्मा भी राजी रहवे। तो जी हम तो अपनी सारी कालियां ने सुथरी ढाला नवा धवा के जब दूध काढ़्या करा। फिर न्यू है जी, अड़ंगा माड़ा एक टोपा भी ना जावा, अगले माणस ने भी शिकायत ना होवे ना, तो जी गोबर ऊं जड़े हुए ना रहवे कोन्या, फिर दूध खराब और रही खई दूध में तो स्मैल आवे। तो इसते बढ़िया यो ही है, अपनी सब जी नवा धवा के धार काढ़्या करो, जिसते स्मैल ना हो और गंदा ना लागे, अगला माणस भी राजी रहवे, तो सबने राजी राख्या करो। कसूती माड़ी बनी सुबह सुबह। आगे स्टार्टिंग में ही देख लिया होगा आप सब ने व्लॉग में, वो टूट गया जी मेरा तख्त, ऊपर तो मेरा धड़ाका सा लग गया, वो तो माड़ी सी बची जी। तो आज मैं जी याद करके फ्रूट डाल के लाई हूँ। पता है जी क्या हुआ, यहाँ पे ना भूख लाग गया हुआ, लेट तई काम हुआ है, फिर लाग गया जी घणी भूख, तो आज मैं पहले ही ले आई। एक नंबर का जी। आधा गरीब वाला साहब को दे दूंगी, आधा मैं खा लूंगी। हाँ, कोई ना, पहला हुक्का पी लो। यो अमरूद बढ़िया है। ओए। आज वो सारे सारे गानी है और घास यो लेवांगे आड़े तई। ठीक है। के खुआओगी? बब्बू गुस्सा भी बहुत मीठा है जी। चाय छोड़ांगे दोस्त। अब देख, पीछे दाऊं दिखूं मैं। अगर नाड़ कट रही है। ऊपर बतेरा दिखता है। ठीक। फिर जी मैं डेयरी में तै आ ली थी, आके मैं नहा धो के अपना काम निपटान लगी। मेरी माँ की आसंग रहवै जी घाट, तै बर्तन बर्तन सारा काम रह जावै, रोटी तै बेचारी दुखी सुखी होकर मेरी माँ बना लेवै जी। तै बर्तन, दूध दाध जी, झाड़ू पोछा, ये सौदा रह जावै है। तै सबतै पहला जी मैं छालनी धोण लागी, दूध छाणन खातर, माँ खराब ना होगा, यो स्पेशल गाय माता का ल्या करे जी अपने बालकां खातर, अक पी लेवैं सारा दिन। अर तै जी मैं मखा पहला इसने छाण के धर दूँ, इतने बर्तन धोऊंगी, गैल की गैल यो दूध भी उबल जाएगा। पर जी मेरा प्लान तो हो गया खराब। क्यों, आगे जाके देखो वो कैसे खराब होया जी। तै मन्ने यो अपना छाण छूण लिया, मैं बन गई जी स्याणी। मखा गैल के गैल जब तक कह्या करे जी घणे स्याणे दो बपो का भूखे रह्या करें। तै देखो लाइट थी कोन्या, मखा ओ मोए। लाइट नहीं है जी, फिलहाल थोड़ी देर में करांगे। सबसे पहले धोऊंगी जी मैं बर्तन, ये लाइट नहीं पाई तो दूध इसलिए गर्म नहीं पाई, फ्रिज में रख। फिर बर्तन बर्तन जी निमट गए, तो फिर गैल के गैल मैं लाग गई रसोई में का झाड़ू काढ़ण। एक बै तो काढ़ रखे थे जी, फिर दोबारा हांडां तो वो ही हाल हो जा। फटाफट मैं आड़े का सारे का झाड़ू झूड़ू काढ़ के पूरे घर में पोछा लगा दूंगी जी। रसोई में सबतै पहला झाड़ू पोछा करके बाद में और सारे का सामर के ल्याऊंगी जी। देखो फटाफट मैं लागी रसोई में पोछा मारण। वो तो साफ था जी, पर वाए बात है, पोछा रोज जरूरी है, तो मारना पड़े रसोई में खासकर। मौसम खराब हो जाए जब अजीब सा उमस सी हो जाए जी आड़े का, पर कोई बात नहीं, पोछा रसोई में का लगा दिया। फिर मैं चली गई भीतरले कमरे में झाड़ू काढ़ण। फिर फटाफट मन्ने आड़े का झाड़ू काढ़नी कर दी शुरू। मेरा बेटा सोण लाग रहा था जी धोरे मेरी माँ, आज लाइट कोन्या, एसी ना चाले था, तो जा करके पर्दा हटा के मैं लागी सामरण। पर्दा लगाए लगाए पंखा बंद करके सामरा करूँ मैं। फिर फटाफट मैं सामरण लागी जी। आज का व्लॉग इतना ही। अगर व्लॉग पसंद आवे तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल को सब्सक्राइब कर लेना। राम राम।